नमस्कार। जय जय भोजपुरी घर घर भोजपुरी कार्यक्रम में सब दर्शक लोग के हम दिल से स्वागत करतनी। रउआ सबके गोड़ लागतनी। रउआ सब स्वस्थ रहीं, आनंदित रहीं, प्रफुल्लित रहीं। रउआ सबके दिन बहुत बढ़िया से बीते, एकर शुभकामना भी हम करतनी। हमेशा आदमी के पॉजिटिव सोचे के चाही। अपन सोच राउर जब पॉजिटिव रही तो राउर जौन भी काम बा वो सब पॉजिटिव हो जाए। केहू के प्रति चाहे कभी भी निगेटिव थिंकिंग ना करे के चाही। सोच राउर हमेशा धनात्मक होई तो राउर जौन भी काम बा वो सफल होई। और कभी भी निराशा ना करे के चाही। मनुष्य के आशावादी बने के चाही। हमेशा अपना मन में भाव रखे के चाही कि कौनो काम आज होई तो ठीक बा, न तो काल होई, न तो परसों होई। जहिया ओकर मियाद पूरी तहिया होई। निराशा ना होके के चाही कि हाँ का जाने होई कि ना होई। ऐसन बात सोचहूँ कि ना चाहिए। कहल बा कि न रहो न निराश करो मन को, कुछ काम करो कुछ काम करो, जग में रह कर कुछ नाम करो। तो एकर कहे के उद्देश्य ये बा कि कभी भी अपना जीवन में निराशा ना रखे के चाही। हमेशा आशा के प्रति आशान्वित बने के चाही। हमेशा कौन चीज़ के लेके आशावादी बने के चाही। जे आशावादी बनी ओकरा के सफलता जरूर बनी। कभी भी जीवन में हार ना माने के चाही। निरंतर प्रयास करत रहे के चाही। मनुष्य के काम बा प्रयास करे। गोस्वामी तुलसीदास जी रामचरितमानस में कहतनी न कि कर्म प्रधान विश्वर चिराखा, जो जस करहि से तस फल चाखा। तो ये कर्म प्रधान जगह है। जौन भी रउआ कर्म करब ओकर फल रउआ के मिली। तो कर्म के प्रति आदमी के जागरूक रहे के चाही। आपन उचित कर्म करे के चाही। सत्कर्म करे में हमेशा लागल रहे के चाही। आ ओके आशावादी बन के करे के चाही। आदमी के आशावादी बने के चाही, ईश्वरवादी बने के चाही। ईश्वर के भी माने के चाही कि ये प्रकृति में ईश्वर के निवास बा। ईश्वरवादी बन के रहला से रउआ जौन भी काम सोचब, जौन भी काम करे के प्रति अपना के रउआ समर्पण भाव से लागल बनी, ओकरा प्रति भावना लेके चलल बनी, उस सफलता वो क्षेत्र में आपके जरूर मिली। ऐसे हमेशा हमेशा अपना के आशावादी मान के चले के चाही। हमेशा खुश रहे के चाही। निराशे रह के आ दुखिए रह के रउआ का करे। अपना के बीमार करब, राउर शरीर अस्वस्थ होई, राउर काम में बाधा उत्पन्न हुई। ऐसे हमारा कहे के मतलब ही बा कि रउआ सब कभी भी जीवन में निराशा मत करब। हमेशा आशावादी बनब, ईश्वरवादी बनब। एक चीज़ हमेशा याद रखे के चाही कि हमनी के ई मृत्युलोक में आइल बनी जा। एक दिन जेकर जन्म होला ओकर मौत भी होला। तो ये छोड़ के जाए के बा। ये टेम्पोररी जगह हमनी के बानी जा, अस्थायी जगह पर मृत्युलोक। जे भी ए जगह पर जन्म लीही, कौनो भी जीव जंतु, कौनो भी प्राणी, ओकर एक दिन अंत हुई। तो ये ईश्वर आ मौत दूगो चीज़ के जे हमेशा याद करत रहेला, ओकरा से गलती ना हुई। वो कौनो काम करी तो सही काम के प्रति अपना के हमेशा लगावत रही और नैतिकवान रही, चरित्रवान रही। ऐसे ईश्वर और मौत के याद करे के चाही। हमेशा आशावादी बने के चाही, हमेशा ईश्वरवादी बने के चाही। यही शब्द के साथ
हम प्रगतिशील भोजपुरी समाज के केंद्रीय प्रवक्ता डॉक्टर हरिगोविंद राय रउआ सबके एगो हम अपना तरफ से जौन हमरा बुझाता रउआ सबके एगो सुझाव देहनी। रउआ सब निश्चित रूप से ये वीडियो के देखतानी तो एकरा के अमल में उतारी, हमेशा अपना के आशावादी बनाई, अपना के ईश्वरवादी बनाई। हमेशा कोनो काम करे के रउआ सब सोची तो ओकरा के पॉजिटिव सोची और ओकर फल के बारे में नहीं सोचेगी। गीता में लिखले बानी वहाँ के का कहतनी कृष्ण भगवान कि आदमी कर्म के अधिकारी बा, कर्मण्येवाधिकारस्य मा फलेषु कदाचन। तो आदमी कर्म करे के अधिकारी बा, फल तो भगवान के हाथ में परमात्मा देबे करब। वहाँ के कहल बा कि जवन करब तवन पैब, कवन जुगुती लगैब, अब वैब बबूरा के बिया तो अनार ना मिली। तो ऐसे काम करे के चाहिए ऐसा कि जौना में राव कल्याण बा, जगत के भी कल्याण बा। कौन भी काम करी ओकरा में कल्याणकारी काम करे के चाहिए। परहित सरिस धर्म नहीं भाई, पर पीड़ा सम नहीं अधमाई, कहतनी गोस्वामी तुलसीदास जी। तो जौन भी काम करी वो भलाई वाला काम करी, सत्कर्म करी, आ कर्म के करत रहे के प्रयास करत रहे के बा कि हम अपन जौन भी काम बा, मनुष्य के काम बा, प्रयास करी। फल परमात्मा के हाथ में बा, वहाँ के देव। ऐसे चिंता नहीं करे के, एकदम हमेशा स्वस्थ रहे के बा, मस्त रहे के बा, आनंदित रहे के बा, प्रफुल्लित रहे के बा, आ खूब जम के एकदम अपना जीवन के आनंद पूर्वक बितावे के बा, आ सबका से मिलजुल के रहे के बा। प्रेम बहुत बड़ चीज़ है। नमस्कार करतनी, गोड़ लागतनी, धन्यवाद देतनी। जय जय भोजपुरी, घर घर भोजपुरी, प्रगतिशील